तन्नै जै इस ढूंढ में रहणा सै ना, तो तेरा बाप तै तू बात करेगी। बात है। अरे माँ सूं, मेरे मन में बेईमाना सै, तेरी लगा ले भाई बात। जै या ए बात सै ना, तो एक बार कह दे कि प्रीति ब्याह कर ले। ना, दोनों ए बड़ बेइज्जती है। मेरा घर छूट गया, उसमें भी बेइज्जती है, और माँ घर छोड़ के चली गई, उसमें भी बेइज्जती है। पड़ोसी भी मौका देखी जा, देख ले, कड़ै बोरी बगाई गळ्योड़ी, जळाई को गई ना, के कूड़े में गेर आवां रे, वा ना जाणै। आया आवै थी रे, मंदिता। हाँ माँ, आ गई। क्या हो गया माँ? बैठ जा। हुआ तो के था, मैं न्यू कहूँ थी। देख बेटी, अपणी तो घर की ए बात सै। तेरै छोटी बेबे भी सुवासण हो रही है, तो तेरे जेठ का करवा दे रिश्ता। माँ, मेरे जेठ की अर मेरी बेबे की जोड़ी के मिलेगी? वा तो मेरे तै भी छोटी सै, तो उनकी अर इनकी जोड़ी के मिलै सै? बावली बेटी, जोड़ी मिलण का के होया करै, न्यू कहा करै, मन मिलणे चाहिए। अर दूसरी बात, घणा बड्डा ना है, बस इस तै 2 ए साल बड्डा है। माँ, बड्डा तो सै ना, चाहे 2 ही साल का फर्क हो। काल नै लोग सै ना, मेरे बाप नै न्यू ताने देंगे कि इसी छोरी में कौन सी कमी थी जो बड्डी के जेठ कै ब्याह दी। लोगां का के है, लोगां की तो मुँह जितनी बात सै, अर वाए बात सै। रिश्तेदारी मिली जुली रह जा। मैं तो न्यू ए चाहूँ हूँ, रिश्ता हो जाएगा तो और बढ़िया बात हो जाएगी। मानू हूँ मैं रिश्तेदारी हो जागी, अर रिश्तेदारी तो थारी इब भी सै उत, पर मन्नै न्यू बताओ, तम पहला जेठ जी नै ब्याह लेते, तमने बड्डा छोड़ के छोटा ब्याह्या ही क्यों था? या तो तावळ मचा दी बस, इसका रिश्ता हो गया था और उसका होया ना था। ज्यांतै, ना तो छोरा तो ब्याह्या जा रहा यो भी। तो माँ, उस टाइम कह देते मेरे बाबू नै, दोनुआं की कट्ठी कर देता। इब तू न्यू बता दे, तेरा बाप तै बात करेगी कोनी? एक बार बात करके तो देख, आपे बात बणाई जाएगी न्यू। माँ, बात तो मैं कर लूँगी, पर मन्नै तो कहते भी शर्म आवै है। न्यू कह देगा, आए के तू तेरी भाण के बारे में कती ए ना सोचती। तो सोचणा के लागै था? तू न्यू बता, तन्नै इस घर में किमे दुख सै? उसनै तो और भी आच्छी ढाल राखांगे हामी। दुख तो कोना, पर न्यू करो नै, तम और किते देख लो दिखा, उनकी हो जाओ तो, के बेरा कोई उनकी उम्र की मिल जा। इस तरह कहण लाग रही, यो के 60 साल का हो गया? अर मेरी बात सुण ले, तन्नै जै इस ढूंढ में रहणा सै ना, तो तेरा बाप तै तू बात करेगी। माँ, इसमें ढूंढ में रहण आली कौन सी बात आ गई? और मैं कोनी नाटती तमनै, मेरी ओड़ तै किमे कर लो, जै मेरा बाप राजी हो तो, और बात तो तम कर सको हो। मेरे बात करण में अर तेरे बात करण में दिन रात का अंतर सै। मन्नै नाट सकै है, पर तन्नै नहीं, बेरा मन्नै। माँ, मैं क्यूकर दाब दे दूँ? मेरे तै छोटी सै वा। फिर छोटी सै तो इस घर में कोई दुख ना हो उसनै। अर बात कर लिए, तेरी बात तेरा बाप नहीं टालै, मन्नै बेरा सै। या तो माँ नै आच्छी उलझन में फंसाई। बता, प्रीति भी तो पढ़ी लिखी है, वा मेरी बात क्यों मानेगी? अर मेरा घर बसाण के चक्कर में उसकी जिंदगी क्यों खराब होवै? आगे हो ल्यो। के बात होगी, तू इतनी गरम क्यों हो रही सै खामखा? गरम के हूँ थी, आज मैं थारे आण की बाट देखूँ थी कि तम कोड आणी आओगे। मन्नै बहुत जरूरी बात करणी है थारे तै। मेरी बात सुण, तन्नै न्यू बेरा है अक मैं 5:15, 5:30 बजे घर में आ जाऊँ हूँ, तो इसमें बाट देखण आली कौन सी बात होगी? अर रही बात, अगर कोई इतना ही जरूरी काम था, तो तू मन्नै कॉल पे बता दे रे। कॉल पे तो बताण की बात ना थी ना। तम एक बात बताओ, जेठ जी की ब्याह की उम्र रह रही है के? कुण कह कोनी रह रही? रह रही है। ठीक सै, मन्नै मान ली कि उनके ब्याह की उम्र रह रही है, पर प्रीति के ब्याह करण की उम्र रह रही है उनकी? ना तो, या कुण कह है? थारी माँ कहण लाग रही है कि प्रीति गैल रिश्ता करवा दे मोनू का। तू बावली हो रही के? माँ तो तन्नै समझाई नी अक माँ तू के कहण लाग रही है? कम तै कम जोड़ी तो देख ले दोनों की, मिलेगी कि ना मिलेगी। मानू हूँ ब्याह की उम्र रह रही है, लेकिन न्यू थोड़ी अक प्रीति गैल करावांगे उसका ब्याह। या बात तो मन्नै समझाई थी, पर माँ मान तो ना रही। तो कोई बात कोनी ना, घबराण की जरूरत कोनी इसमें। तन्नै मेरे ती बताई सै, मैं बात करूंगा, हैं? के बात करोगे? मेरे तै तो सीधी धमकी देवै है कि जै तू प्रीति नै इस घर में ना लेके आई ना, तो तन्नै इस ढूंढ तै काढ दूंगी। भोली हो रही के तू? तन्नै मैं ब्याह के ल्या रह्या सूं। अर रही बात, मैं तो तन्नै कोनी काढूं ना, जिंदगी भर साथ तेरा अर मेरा है, ना कि माँ का अर तेरा, समझी? तम तो ना काढो, पर माँ के आगे तो किसे की चालै भी तो कोनी। क्यों कोनी चालै? मैं मानू हूँ कि मैं बाबू तै बात भी कर लूंगी, चल 1% वो मान भी लेवेगा, पर प्रीति पढ़ी लिखी है, वा क्यों मानण लागी मेरी बात? मेरा घर बसा बसाया राखण खातर वा अपनी जिंदगी खराब कर लेगी के? तू चिंता ना करे ना, मैं हूं ना, मैं बात करूंगा। अर यो गलत काम मैं होण भी कोन दूं। कल ना गाम राम आले मेरे मुंह में थूकेंगे, अक तने के करया, हैं? अपनी साली अपने बड्डे भाई के ल्याया तू। ठीक सै, तो तम कर लो माँ तै बात, मेरी तो माँ के आगे चालती कोना। मेरी बात सुन, तन्ने चिंता करण की जरूरत कोनी सै। मैं हूं ना, तेरे ऊपर 1% भी आँच ना आने दूं ना। अर रही बात घर में दांव सुधर राजी खुशी रह के, कोई छोटी मोटी बात हो जाए ना, उस पर तन्ने टेंशन लेने की जरूरत नहीं सै। ठीक सै? ठीक सै। खामखा घबरा रही थी, मन्ने ऊपर ले आई सै, या बात करनी थी, वा बात करनी थी, मेरा और पेट चला दिया तन्ने। अक माँ बेरा ना के बात करनी सै। तो मैं तो डर रही थी कि कदे माँ ने थारे ते भी कह राखी हो और तम भी मन्ने या ही बात कह दो। बोली हो रही के, तन्ने नू बेरा है, मैं सही बात का साथी हूँ, गलत बात का साथी नहीं हूँ। तन्ने बेरा कोनी? ठीक सै। हाँ। आ जाओ। और माँ इब तो गाम में जा रही है, आए पाछे बात कर लिए। हाँ, कोई ना, वो बात मत। वो अगर थोड़े रखे इसमें थोड़ा सा। जूता है जापानी, पतलून। अरे, शर्म तो कोनी आंदी होगी, हैं? क्या हो गया? यो मूत पी के घर ना आया। मैं तो उस बहू तै नू कहूँ अक मोनू का रिश्ता करवा दे, और तू ये ड्रामे रच रहा है। माँ, मेरा ब्याह करवाओगी? ओ रे, तेरे खातर तो मरण लाग रही सूं। तेरे पाँच दे मन करे। बहू देख लेगी ना, तो उसको जच जाएगी दाऊ, दारू पी रहा सै। उसकी बेबे को ना प्रीति। प्रीति। हाँ, प्रीति। देखिए, सुथरी छोरी सै, केला बरगी। तेरी माँ सुन, धरे खड़ी सुन। सुन तो ले मेरी। हाँ, बोल। मैं दारू छोड़ दूंगा। नहीं पियोगा आज पाछे। मेरे सिर पर हाथ धर, नू ना मान, तसल्ली ना मान तेरी। माँ। मन्ने भी नू बेरा, तू मेरी झूठी सूं नहीं खाओगा। ले, बस। हाँ, यकीन हो गया। मेरा यकीन हो गया, तू नहीं पियोगा। देख बेटा, सुथरी ढाल घर बस जाएगा, हैं? मन्ने के चाहिए है, सिर पर बाप कोनी। काल लोग न्यू कोनी कहेंगे, छोटा ब्याह दिया था और बड्डा ने छोड़ के मर गई। माँ, बात तेरी भी सही है, लोग तो इब्बे कहने लग गए, और तैं ना सोच सकी मेरी, तो कौन सोचेगा माँ? अच्छा, तन्ने इतना भी ज्ञान है, मन्ने ना बेरा था तू इतनी भी सोचेगा। और देख, जो उसने बेरा पाट्या ने, तो रिश्ता खातर नाट जाएगी, दाब दूब दे के ने कह के आई सूं, तेरा बाबू तो बात कर ले। ना माँ, मैं तो उरे रोटी खा लूँगा, उरे ही बैठ जाऊँगा, और बोड़िया ने मैं किम्मे नहीं कहूँ। ठीक सै, ना कहेगा तो। हाँ। अच्छी तो इज्जत करेगी, हैं? और अच्छा तेरा ब्याह करवाओगी। माँ, प्रीति मानेगी? मान जाएगी, या दाब देगी अपने बाबू पे, और इसका बाबू दाब देगा प्रीति पे। क्या तो कोई नहीं मानेगी, बावला बेटा। तेरा बेटा सुथरा है कितना। हाँ, अरे डाढ़ी डूढ़ी बनवा, किस होना चाहिए? पीसे दे दे, मैं डाढ़ी बनवा आऊंगा। पीसे तो मैं ले आ दूंगी, ये तो के रात ने बनवा के आओगा, दिन छिपण ना जा रहा है, तड़का बनवाइए। ठीक सै। ठीक सै ना? ठीक सै माँ। एक बार आराम तै आड़े बैठ जाइए, ले मैं खाट ले आऊँ एक तो। बाहर घल रही थी, ठा कोना लिया और। कट्टा में के करे थी माँ? कट तो पीसण खातर गेहूं देखूं थी मैं, पीसणा करूंगी। चून को रह, दो टाइम का रह रहा सै। दिन में कर लेंदी, रात में तने दिखे कोनी, कम है। इसमें काकर कोनी, बरसाणा बरसाणा सै। ठीक सै, ले मैं कर दूंगा, तू जा रोटी। हाँ, तू कर देगा, तेरा बाप के आड़े। तो आड़े बैठ जाइए तू, तो मैं रोटी ले आऊं सूं तेरे खातर। और वो खाट ठा ले बाहर तै एक बार तो। अरे बेबे। हाँ भाई। तने कितनी देर होगी इसमें आँख पाड़ देने? न्यू तो देख ले, हम भी बैठे हाँ। फिर के देखण लाग रही हूँ, न्यू तो देख ले। तो के देखण का और उसका के मतलब होता? तो सारी हाण पढ़ाई पढ़ाई नहीं, कोई घर भी की बतलाया करे सै। बतलाण ने मैं के बतलाऊं? छोरा, 24 घंटे छोरी ने मत कहा करे। तो बाबू, ये फोन सै ना आँख फोड़े सै। अरे इसकी भलाई इतने में सै, हमारा सहारा बैठी सै, अर मन मन फोन लेके कमरा में चली जा फेर रे। ले, वो तो सही कहे बाबू। ये बोल भाई। ठीक सै, बोलना के जी बाबू, ये बोल पड़ा तो। बाबू, एक बात बताऊं? हाँ, बोल बेटा। ये भी इसकी बांदर की ब्याह करोगे ना? हाँ। जो मैं साड़ी ल्याऊंगी एक तो। अच्छा। और एक लांचा ल्याऊंगी। तू तेरा जी करण चाहे पूरी दुकान खरीद लिए, तेरा बाबू तेरा गैल सै। थाम तो गैल सो, इसने पूछ लियो दिवाऊगा कोन्या। इसकी के हिम्मत है, इब मैं बैठा हूँ, इसका हाथ में थोड़ी ताली दूंगा मैं। बाबू इस तरह का है, जो सारी मेरी मान लेगी, जो इसने ओढ़ना पहनना वो तो पहरेगी। तू के सोचा है, तेरे नाटे तै कपड़े पहन की टाल कर दूं? ना ना भाई, एक के भाई सै मेरा, मैं अपने शौक पूरे करूंगी। क्यों बाबू? बात तेरी ठीक सै बेटा, पर थोड़ा कंट्रोल कर, तेरे तै बड्डा है, ठीक सै, स्याणी बेटी सै। फिर बड्डा सै तो के सिर पर चढ़ेगा? ना, नू नहीं बोल्या करते बेटा। ठीक सै बाबू, थाम कहो तो ना बोलूं मैं। ये मेरी बात सुन ले, जब शौक पूरे हो लिए हो ना, तूने घर का काम कर ले, जा। किसी बावली बात करे तू? ए जा काम कर ले किमे। नू कर बेटा। हाँ बाबू। सांझ नै रोटी टाइम तै बणा लिए, अर इब म्हारी खातर चाह बणा ल्या। हाँ। हाँ, फेर नू बोल ले, चाह पीण की जी मा री है, बणा के ल्याऊं बाबू। बाबू, एक बात बता। हाँ, बोल भाई। ये न्यू रहेगी के? अरे एक बात बता, माँ बाप के घर में बाळक न्यू रहा करे, ठीक सै? बेरा कोनी, तर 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 जबान चाली जाए इसकी भी। अरे बेटा सुण, वह घर भागवान होया करे जिसमें नू छोरी अर बेटी हंसती खेलती रहे। बाबू, ये बात तो मैं भी समझू हूँ, लेकिन क्या करने, थोड़ी ना समझाई रखांगे ना तो ठीक सै। अरे तू समझाण की बात करे, के अपणे बाळक गलत सैं भाई? गलत अपणे बाळक कोनी, लेकिन गलत सै टेम। ठीक सै, टेम किसे का कोनी होंदा। वो क्या करे ना, एक साधन जाण लाग रहा है, अगला दारू पी रहा है, अगला बिल्कुल फ्रेश चल रहा है, अगला टक्कर मार दे तो अगले की गलती, वो गलती उड़ै बाज्या करे। मतलब एक बात बता, तू तो इन बातां तै मेरा बाप बणन नै हो रहा है। मैं बाप कोनी बणदा, मेरी बात सुण ले काम की। हाँ। मैं न्यू कहूँ था, अपणे बेबे खातर भी देख ले कोई छोरा छारा, ये पढ़ाई तो पूरी हो ली इसकी, घर में रख के के करना, अपणा हो घर बार की। नहीं भाई, स्याणा हो गया बेटा। हाँ, मेरे दिमाग में या बात थी बेटा, पर तन्नै कह दी ना, तो नू हो गया भाई, हाँ, मेरे पाछै बोझ ठाणिया सै। अच्छी बात करे है बाबू, बेटा किसका हूँ। ठीक बात सै भाई, ना तन्नै या सौ की सौ बात कही बेटा, इस खातर मैं आज जा किते बात चलाऊं सूं। अरे भाई, इब्बे चक चक करे सै, तड़कै नू भी कहोगी अक मेरे खातर नौकरी वाला देख, आप तो लिया पढ़ी लिखी। बेटा, बात सुण ले, नौकरी आला तो देखांगे, इसमें कोई दो राय थोड़ी सै। अर अपणी बेटी नै ब्यावांगे तो कोई सुथरे घर में ब्यावांगे। बाबू, नौकरी आले के ब्यावांगे, सुथरे घर में ब्यावांगे ना, जिब्बे तो मैं कहूँ हूँ, इब देखण लागांगे ना, जिब भी कम तै कम भी साल डेढ़ साल लिकड़ जाए। आजकल छोरे देख दिया ने। भाई, बात तो तू ठीक कहे सै, ठीक है, बढ़िया रिश्ते के न्यूए मिल जाए हैं भाई, हांडा फिरी पूरी करणी पड़ेगी। कोई बढ़िया सा घर थ्या गया ना, अर भाई मैं तो कती वार नहीं लाऊं जीतू, मेरा तो जी नू करे है थारा कट्ठा ही कर दूं, पर भाई और परमात्मा की मर्जी। वो तो ले, टेम गवाह इस बात का तो, बाकी कोशिश तो रहेगी। भाई। हाँ बेबे। एक बार आइए। ए, आऊं सूं। चाय बन गई कि नहीं? मैं ले आऊंगा चाय तो। अच्छा। बाबू, पत्ती खत्म हो रही है, इसको पत्ती मंगाऊंगी। उरे क्यां तै बैठ्या रे? आ गई के तू वहाँ? आ गई। वो मैं तो तेरी बाट देखूं था। आ बोल, के काम सै? काल तो तू मिली कोनी ना, वार होगी थी, रोटी खाई मैं सो गया, सवेरे फिर ड्यूटी पर चल्या गया। तो इसी के जरूरी बात होगी भाई? मेरे कान्ना में एक बात आई है, वा बात अच्छी तो है नहीं भाई माँ, और आगे तेरी समझ। अच्छी कोनी, तेरी समझ। के ब्याह आली। अच्छी क्यों ना? बता, उसमें न्याऊ के सै? अच्छा, तेरा भाई ब्याह जागा। भाई ब्याह जागा, वा बात तो ठीक सै माँ, पर नू तो देख ले, ब्याह किस गैल करण लाग रही है तू? किस गैल के? तेरी साली गैल करां हां, तन्ने तो बेरा ए सै, तो मन्ने के पूछण लाग रहा तू? या तो बात सै भाई माँ, कड़े तो वा मेरी साली है, के उम्र सै उसकी, अर कड़े यो मेरला भाई बुडंगड़ है, इनकी जोड़ जुड़ै है के? पर ना, तै तो आंधी हो रही सै, बिना ए देखे। आंधा तू हो रहा सै, तू नू चाहवै इसका रिश्ता ना होवै, इसका हिस्सा ना बटै, सब किमी तेरे नाम रह जा, अर तू कोनी बोले। वो बहू कहंदी होगी, मन्ने बेरा सै। यो बेईमाना मेरे मन में कोनी, अक भाई का या का हिस्सा मैं खा जा। तेरे मन में बेईमाना हो रहा है, रही बात। अरे माँ सूं, मेरे मन में बेईमाना सै, तेरी लगा ले भाई बात। मेरी बात सुण ले, के तो रिश्ता उड़ै करवा दिए, अर जे न्यू चाहवै है अक रिश्ता नहीं होणा, तो मैं अर मोनू दोनों घर छोड़ के चले जावांगे। खुश है, सब किमी तेरे रह जाएगा। माँ, बात उल्टी लेके ना पड़े। अर रही बात घर छोड़ण की, बात मन्ने कोई कह दी, हैं? तो और क्या करूंगी अड़े, हैं? मजबूर मत कर माँ तू, तू बात इसे कहण लाग रही कि आदमी ने झुकणा पड़ेगा। न्यू ही तो तन्ने उसके आगे कह दी, अर न्यू ही तू मेरे आगे टेकण लाग रही शर्त, ये अच्छी बात तो है कोनी। तो और किसने कहूँ? तेरा बाप बैठा है, उसने कह दूंगी, अक सोच ना करूं, वो संभाल लेगा अपना आप। फर्ज तो सै थारा ए धणी बीरा का। एक बात बताऊं के माँ, अगर जोड़ीदार ने जोड़ीदार मिल जाए ना, तो रिश्ता सुथरी ढाल निभेगा। अगर न्यू जबरदस्ती ब्याह करांगे ना आपी, हैं, तो या जोड़ी घणे दिन ना चाले ने। क्यों उस बेचारी के करम ने फोड़न लाग रहे हो जानबूझ के? क्यों भाई, इस घर में तेरी बहू ने कौन सा दुख सै जो उसके करम फूट जाएंगे? वा ए बात हो सै माँ, ठीक है। अर मेरी बात सुण, उरे नहीं ने तो कोई दूजबर होगी, वा ले आवांगे। इसकी उम्र बहुत बड़ी हो रही सै इब। गलती तो भाई मेरे पे होगी, जो तू पहली ब्याह दिया, काम धंधे लाग रहा था तो रिश्ता हो गया, ना तो तन्ने भी बेरा पाट जा फिर। तो माँ इब कुण सा वो काम धंधा लाग रहा सै? अर रही बात ऊपर तो तन्ने नू बेरा था, वो अच्छी ढाल दारू पीवै है, हैं? अर तू फिर भी रिश्ता कराण लाग रही सै। तेरी भी बेटी सै माँ, नू मान ले। तो बेटी सै, यो भी मेरा बेटा सै। अर दूसरी बात, खेत का के सारा काम करे है, के कोनी करदा भाई, हैं? अक नौकरी करे, उससे के दिखी जा सै। किम्मे कोनी करदा माँ, यो सब किम्मे करे, हम किम्मे कोनी करदे, ठीक सै? गलती होगी म्हारे धोरै। पर हाँ, मैं अपनी साली आड़ै कोनी ल्याण दूँ, ना ब्याहण दूँ। ठीक सै तो, हम लिकड़ जावांगे इस ढूंढ तै, लेकिन अपणा गातण। तू अपनी जिद पर रहिए और वा तेरी बंदड़ी भी। देख्या ना काला। के बात? नू चुपचाप बैठी है, काम चल रहा है यार। किमे तो समाधान करना पड़ेगा इस बात का। फिर इब तू जमा ए चुप होगी। फिर मैं के समाधान करूं? मेरे तै तो माँ ने कही नै उस्से दिन यकीन हो गया था, पर तमने एक झूठी उम्मीद जगाई थी कि ना, मैं माँ तै अपने आप बात कर लूंगा। मान गी के, उसने तो उसती भी दुगनी सर धर दी। धर तो दी, इब मैं भी के करूं? मेरा तो नू था अक माँ नै कहूंगा तो समझेगी अर मानेगी बात अपने बेटे की। मन्नै नू थोड़ी बेरा था अक ज्यूकर तेरे आगै शर्त रखी थी, न्यू ही मेरे आगै भी शर्त टेकेगी माँ। श्याणा, दोनों ए बड़ बेइज्जती है। मेरा घर छूट गया, उसमें भी बेइज्जती है, और माँ घर छोड़ के चली गई, उसमें भी बेइज्जती है। तो वा चीज है ना, अपनी बेइज्जती होण तै अच्छा है, स्याणी एक काम कर, यो ब्याह तो आप ही नै कराणा पड़ेगा। और रही बात, तन्नै अपने घर नै जाके अपने बाबू तै बात करनी पड़ेगी। श्याणा, थमने तो कह दी कि तू बाबू तै बात कर ले। किस मुंह तै कर लूं बाबू तै बात? काल नै मेरा देवर होंदा नै तो राजी राजी कह देती कि बाबू, मेरे तै छोटी सै प्रीति और इसनै मेरे देवर कै दे दे। इब नू क्यूकर कह दूं कि मेरे जेठ कै ब्याह दे? मन्नै या बात माँ तै भी समझाई थी अर थारे तै भी समझाऊं। कल गाम में आदमी नू कहण नै खड़े हो जांगे कि छोरी में कोई कमी थी कि बड्डी छोरी के जेठ कै ब्याह दी। स्याणी, इस बात नै तू समझै है अर मैं समझूं हूँ, पर माँ तो आंधी हो रही है ना बेटे के प्यार में, अक मेरा बेटा ब्याह्या जा। माँ तो कोनी समझै। अर रही बात, हो सकै सै अपनी बात कोनी माननी, अपने बाबू की बात हो जा कोई समझ में, माँ नै समझा दे, माँ समझ जा तो उसकी बात, बेरा लागै है। ठीक सै श्याणा, ना तो थारी माँ नै एक ऑप्शन दे दो, बिहार तै ले आओगी, दुनिया ले आवै है। कह ली मन्नै, अक माँ या ए जरूरी के मेरी साली, और देख लेंगे, और ले आवांगे इसकै, पर जिद्दी लगा रही है ना, मैं ल्याऊं तो उसनै ल्याऊं आड़ै। ठीक सै। देख, मैं तो नू ए कहूंगा, जाके अर तू बात कर लेगी, उस्से में भलाई सै। खामखा माँ दोनुआं तै करड़ी होई हांडण लाग रही सै, ना तो तेरे तै मुंह तै बोलदी, ना मेरे तै मुंह तै बोलदी, हैं? ठीक सै श्याणा, चाल, छोड़ दियो मन्नै अड्डे पे, मैं तो इब्बे जा आऊंगी। चल, कोई बात कोनी नै, घाल ले एक दो सूट, एक दो दिन जाई जुई रह भी आएगी फिर। हम पे एक दो दिन रहेगी, उरै आके हाँ का ना जवाब दूंगी नै, इतनै ना तो कुछ खा अर ना किसे नै खाण दे। कोई बात कोनी, दो दिन तो डट के आओगी, हैं? अक नू बाबू भी तेरा जांदे नू कहेगा, बेटी के बात, सिर्फ या ए बात करण आई थी तू, एक दो दिन रह के कोन जा? इब महीना एक पहला तो रुक के आई थी, इब तो मैं स्पेशल या ए बात करण जाऊंगी बस। ठीक सै, तेरी समझ, हैं? चाल तो कर ले किमे लेणा है, किमे पीसे काढ लिए। हाँ, बटुआ उड़ै ए पड़्या है। उड़ै ए पड़्या है बटुआ मेरा। ठीक सै। हाँ। और मंजीता, ठीक सै बेटी? हाँ बाबू, मैं तो कति ठीक सूं। और तेरी सासू और नरेंद्र ठीक ठाक सैं? हाँ, कति बढ़िया। अच्छा, और सुणा बेबे, तेरे ससुराल की बात। बाबू, सुणाऊं के? मैं तो बहुत जरूरी काम तै आई थी थारे धोरै। ये तो बोल ना काम, तेरा घर सै, तू आधी रात नै कोई बात हुई या? बता के बात सै? बाबू, मेरी सासू नू कहवै है के प्रीति ब्याहण मानण तो हो ए रही है, तो नू कह सै, तेरे बाबू नै कह दे, तेरे जेठ कै ब्याह देगा। या तो बहुत घणी खुशी की बात सै ना, दोनों बाहण तम कट्ठी रह लियो। बाबू, तम राजी हो इस काम तै? राजी की के बात सै, हमनै तो खुशी सै। अर मैं अर जीतू काल दोनों बैठ के बतलावां थे कि भाई इस बेबे का भी रिश्ता करणा सै। बाबू, वा बात तो थारी ठीक सै, पर तमनै बेरा है के वे मेरे लिए बटेऊ तै बड्डे हैं, अर बाबू प्रीति मेरे तै छोटी होगी। ए जीजी, के बात होगी? कुछ ना जीजी, बस बताऊं थे, बाबू तै कोई जरूरी बात करणी है, वा ए करूँ थी। मेरे तै भी बता दे, इसी के जरूरी बात है, मैं भी तो घर में रहूँ हूँ। ए किसी बावली बात करै सै? बेटा, तेरे रिश्ते की बात करण लाग री सै। बाबू, इब पहले रिश्ता, के बोलण लाग रहे हो थम? इब्बे तो मैं और पढ़ूंगी। कोई बात ना बेटा, रली मिली रिश्तेदारी सै, किमे दिक्कत ना सै। बेबे, मेरे लिए जेठ का रिश्ता करण की कहवै है, अर और तन्नै पढ़ा देंगे, हम के नाटां हां? के मतलब थारा? और तू राजी है उस बात में? मुंह के लटकावै, बोल बेबे। वो तन्नै बेरा है कितना बड़ा है, जीजा से भी बड़ा है, और मेरी उम्र। बेबे, इस बात का मन्नै तो बेरा है, पर मेरी सासू नै मेरे तै या बात कही है कि जब प्रीति इस घर में ना आई ना, तो मैं तन्नै घर तै काढ दूंगी। तो तू चाहवै है कि तेरी भाण का घर उजड़ जावै? बेबे, मैं तेरा घर ना उजाड़ना चाहूँ, पर बात न्यू है, मैं ब्याह ना करूँ उसके गैली, चाहे बुरा मानो चाहे भला मानो। छोरी मंजीता, तू टेंशन ना ले, कोई बात कोनी, मैं इसनै आप समझा दूंगा। बाबू, समझा तो दोगे, पर मैं तो खुद यो रिश्ता करवा के खुश कोनी थी, क्योंकि इतनी तो समझदार मैं भी हूँ कि वे उम्र में प्रीति तै घणे बड्डे हैं। कोई बात ना बेटा, देख, सब तै बड़ी बात तो रली मिली रिश्तेदारी सै, अर आदमी ठीक सै। अर इस बात तै भी तू टेंशन ना मानै, आदमी तो थोड़ा घणा बड्डा चाल जाया करै। अर तू अपणा जाके तेरी सासू नै अर नरेंद्र नै बता दिए कि मेरा बाबू राजी सै। ठीक सै बाबू, एक घंटे एक में चली जाऊंगी। अर घंटा के करेगी तू, आज तो रुके जा, तड़कै चली जाइए, इब कोई टेम थोड़ी रह रहा है। बाबू, हाँ। खाणा पीणा सब किमे छोड़ राख्या है, कती मोधी पड़ रही है कि जै मेरे बेटे नै तो ब्याहओगे और तेरी भाण आओगी इस घर में, तो खाट में ती उठूंगी, ना मैं तो उठती ए कोना। चलो बेबे, और तेरी मर्जी है, बाकी मैं तन्नै कहूँ था, सांझ हो जाएगी तन्नै जांते जांते। बाबू, नू है, इब प्रीति मेरे धोरै आ जाएगी ना, फिर कदे वा रुक जाएगी, मैं आ जाऊंगी, कदे मैं उत रह जाऊंगी, वा आ जाएगी। और बाकी है ना, मेरी तो सासू इतने भी बाट कोन देखै कि आपां नै जीतू का रिश्ता कर राख्या है, उसका अर प्रीति का ब्याह गैल कर देंगे। वा तो इब जाते नू कहेगी, हम तो गोद गोद में ले आवांगे बेशक, पर तगाजा करांगे। चलो बेबे, जिस तरह भगवान नै मंजूर सै ना, बात तो वा बणेगी। ना। और देखिए, आराम तै जाइए तू। ठीक सै बाबू, मैं कर लूँ जाण की तैयारी तो। हाँ। इन्नै शर्म भी कोनी आती, जेठ गैली ब्याहूंगे, उम्र का भी लिहाज ना करते, बेशरम हो रहे हैं। मेरे मन की कौन पूछै है, सब अपणा अपणा मन की करै, चाहे कोई भी हो। हाय बेबे, इमे सारे टोहे आड़ै बैठी सै तू। तू भी सुणा ले, दे ले तेरे लेक्चर। लेक्चर सुणा दे अर तू भी सुणा ले। बेबे, के बात सै, किमे बतावैगी, कोनी बतावै? अर मेरी लाडो, क्यां तै उदास बैठी, किमे बता तो सरी। भाई, तमनै के बेरा कोनी जो घर में फैसले लेण लाग रहे हो वो? बेबे, मन्नै के बेरा, मैं तो इब तेरे आगै आगै आया सूं, बता। किमे बतावैगी जिब्बे बेरा पाटैगा। बात बताऊं भाई? हाँ। बात न्यू है, अपणे जीजी कोनी मंजीता? हाँ। उसका जेठ है। हाँ। और उसके गैली मेरा रिश्ता करै है, और बाबू नै शर्म ना आती। उसके गेल्या रिश्ता करै हैं? हाँ भाई, थम तो राजी हो रहे हो। बेबे, मेरी बात सुण लाडो, मन्नै जम्मा भी कोनी बेरा कद ये बात होई, किसनै बताई, के होया, के नहीं होया। मंजीता जीजी आई थी, उसकी सास नै या डिमांड रख रखी है, अगर मैं उसके जेठ के गैली ब्याह करूँ हूँ, तो वा ही उसनै राखैगी, ना उसनै भी ना राखै घर नै। या कौन सी बात हुई बेबे? यो तो वो बात होगी, बोले नीनै पड़ै तो कुआ और नीनै पड़ै तो झेरा, हैं? मन्नै ना बेरा भाई, चाहे जीजी का घर उजड़ो, मैं ब्याह ना कराऊं। बेबे, तू मेरी बात सुण, तू टेंशन ना ले, मैं बैठा हूँ ना। मन्नै पहले तो एक बात बता दे, अक बाबू नै के कही इस बारे में? बाबू के कह था भाई, बाबू तो खुश हो गया our new बोल्या, दोनों भाण कट्ठी हो जाओगी अर राजी रहियो। हो रहा है खुश, उसनै नू बेरा सै उसकी उम्र कितनी सै? कम तै कम भी 45 साल का सै। तो भाई, बाबू तो राजी हो रहे नै, उसनै कौन समझावै इस बात नै? हो रहा है राजी, वो फेर अपणी बेबे की बातां में आ गया, मैं करूंगा उसतै बात। बेबे तो नाटै थी, बेबे का कोई कसूर कोन्या। सारा कसूर तो कै तो बाबू का है अर कै उसकी सासू का। बेबे, उसकी सासू तो के बेरा के कह देगी, तड़कै नै नू भी कह देगी, "गाम छोड़ दे के छोड़ देंगे," हैं? उन्हें की चालैगी फेर। उस बटेऊ नै भी कहूंगा अर बाबू नै भी समझाऊंगा। आजा, चिंता ना करै। चाल फेर, तेरे खातर चाय बणा दूं, रोटी बणा दूं, ओ ले खड़्या। आजा बेबे। मन्नै बेरा है, भूखा मरदा आया है मेरे धोरै। माँ। हाँ, आ गई। माँ, मन्ने तो घणी देर हो ली आई ने, मैं तो प्लाट में भी जा आई, तम घर ने ना थे मैं आई जब। ए, मैं उनका शकुंतला घर का चली गई, लत्ते दिखा रखे थे और लत्ते देखण चली गई। कोई ना माँ, तो इब तम भी लत्ते दिखाण की तैयारी कर लियो फिर। अच्छा, कर आई बात? कर आई, और मेरा बाबू मान भी गया। चलो, मैं कहूँ थी ना, अक चौधरी साहब मान जाएंगे, समझे हैं इस बात ने। हाँ, तो मान गया माँ, जुकर तम चाहो थे ना, नुए हो गया। तमने कद के करना है, मने नू बता दियो, मैं कह दूंगी फोन करके, जुकर तम चाहोगे ना, उस सबळ कर लेंगे वे। कोई बात ना, नरेंद्र भी आ जा से, बैठ के बतला लेंगे सारी जणी। बतला लियो माँ, जुकर ठीक लागे, नू कर लियो। जीतू के ब्याह ते ही रुकते हो, तो थारी मर्जी से, और ना तो अपने गोद गोद का प्रोग्राम कर लेंगे। देख बेटी, रुकणा के लागत है, जब हाँ ए भर ली चौधरी ने, जीतू का ब्याह पाछे कर लियो, आपां गोद में ले आवांगे, खर्चा ना करां इतना। न्यू तो माँ मने बेरा ए था, मैं पहला ही बता आई थी कि बाबू, म्हारे माँ के बहुत तगाजा लाग रहा है, वा इब घणा टेम कोन लगावे। टेम लगा के के करना है और क्यों खर्चा करना है? दुनिया ने खुआण में के धरया से? जीतू के ब्याह में कर लियो सारे रंग चा। थारा ब्याह तो करया था धूम धड़ाके ते। माँ, एक 7-8 महीने रह रहे हैं जीतू के ब्याह के, दोनों भाण भाई का इकट्ठा ही हो जाएगा। प्रीति के भी सारे रंग चा पूरे हो जाएंगे, उसके भी तो अरमान होंगे अपने ब्याह ने लेके। देख बेटी, घणी ढील ना करया करे से, उरे ल्या के ना सारे रंग चा पूरे कर लियो तेरी प्रीति के। ठीक से माँ, के रंग चा हुए थे, अपने घर में खुशी आ गई, इतना ही बहुत से। चल आ जा। ये बड़क ले रही से। बड़क सही ले रही हूँ भाई। बेबे, मेरी बात सुन, तू काम कर ले। मैं तो करूँगी काम है। हाँ। बाबू। हाँ भाई। के चल रहा घर में? हाँ भाई बोल, के बात से? या छोरी भी किमें तेज हो रही थी। बाबू, बात के होती? अरे जो छोरी 24 घंटे खेलदी खांदी, कती खिलखिलांदी हांड्या करदी, अर आज उसका चेहरे पर उदासी, यो कारण के है? अरे कारण किम्मे कोनी भाई, वा मंजीता आई थी, अर वा नू कह थी कि बोला बाबू, इसका रिश्ता मेरा जेठ का कर दो। जेठ का कर दो? फिर थमने के कही? भाई, मन्ने तो हाँ कर दी। अरे बाबू, हाँ कर दी, अर कम ते कम किसे ते बूझ तो लेंदा। तू नू देख, वो कै साल का सै, कम ते कम भी 45वें साल में लाग रहा सै वो। अरे मेरी बात सुन, दोनों बाहण कट्ठी रहेंगी, अर जै कोई और आएगी तो छोरी ने दुख हो जाएगा, ठीक है? अर फेर वा तेरी मौसी से वा के छाती पर धर के ले जाएगी, इन्ने का रहेगा। बाबू, घणी सी फालतू बातां में किमे कोन धरया। म्हारी छोरी की तो पढ़ाई पूरी होई सै, अर वो देखिए छड़िया में जाण ना हो रहा सै, हम कोनी करां यो रिश्ता। घणा स्याणा मत बणै, जो मन्ने बात करी है ना, वा ठीक करी है। थोड़ा ध्यान ला के देख। बाबू, के ठीक करी है? हम उनके गुलाम सां के, हम कोई दबाव में सां? अरे सुणे, ना तो हम गुलाम, ठीक, अर ना म्हारे पे क्यां की दाब, लेकिन जो बात सै ना, वा सही है। अर इस रिश्ते खातर मन्ने हाँ कर दी। बात सुन ले असली के है। हाँ। मंजीता बेचारी परेशान हो रही थी। अर वा नू बोली, बाबू, मेरी सासू मेरे तै लड़न लाग रही है, नाराज सै। अर वा नू बोली, तेरी बाहण ने मेरा छोरा का ब्याह दे, नहीं तो मैं तमने आड़े तै काढ दूंगी या मैं चली जांगी। अरे क्यों एक छोरी का भाई ढूंढ उजाड़ा, दोनों बाहण कट्ठी रह लेंगी, इन्ने का सै जो किमें सै। बाबू, मेरी बात सुन, सासू तो तड़कन के बेरा क्यां की जिद्दी कर लेगी, फिर के करांगे? अरे इब तो एक का उजड़ रहा सै, फिर अपना दोनों का उजड़ेगा, नू देख। घणा भीतर में मत जा, जो मन्ने फैसला करया है ना। अरे देख बेटी, मैं तो ऊँ ए गुस्सा करूँ थी तेरे पे। देख, मेरी गलती होगी, छोह में मैं किम्मे हो बोल जाऊँ सूं, बुरा ना मान्या कर। कोई बात ना माँ, के बेरा तम इतना छोह ना करो है, तो मैं घर ने ना जाऊँ है। जो कुछ होवे है, अच्छे खातर होवे है। या बात तो तेरी सही सै जमा, कोई बात कोनी, यो काम हो जाएगा, दोनों बाहण मिल के रहियो आड़े। बता, मन्ने के करना है, जो कुछ करूँ मैं थारी खुशी खातर ही करूँ सूं। बेरा सै माँ, कोई माँ बाप इसा कोनी होता कि जो अपने बालक खातर गलत सोचे, तो तमने भी किते न किते सही ए सोचा होगा। कोई ना, इब तो मेरा बाबू मान गया, हम भी तेरे साथ हाँ। बस तो फिर सारा परिवार हंसी खुशी रवांगे। बता के दिक्कत सै फिर? ना माँ, पर मैं थारे तै नू कहूँ थी, जेठ जी ने कह दियो, मन्ने सारा बेरा है कि वे कई बै घूंट मार के आ जावे हैं, तो आगे यो काम शोभा कोन देता। कल ने प्रीति ने बेरा पाटेगा, तो वा के बेरा ये बात ओटे ना ओटे। ना बेटी, तू चिंता ना करे, एक दो दिन घूंट मार के आ गया था, मन्ने जब धमका दिया था। अरे इब तो वो हाथ भी ना लगावा, जब तो मन्ने रिश्ते का जिक्र करया है। ठीक सै माँ, देख लियो, बाकी बता दियो थारे बेटे ने भी, दोनों ही बेटियां ने बता दियो सारां ने, अपने तैयारी कर लियो और फिर बता दियो मन्ने। ठीक सै, बैठ के न बतला लेंगे, आ जा सभी। ठीक सै माँ, मैं भी काम कर ल्यूँ। मेरी बात पर गौर कर, किमे तो तू समझा छोरी ने, अर किमे मैं समझाऊंगा। अर बेटा देख, सारे ढाल की बात ठीक सै, देख्या होड़ा खानदान सै। अर भाई, थोड़ा घणा माणस बड्डा होणा चाहिए। देख बाबू, जो फैसला ले लिया तो हमने ले लिया, लेकिन जब तड़कै कोई 19-20 होगी ना, तो आपां शिकल दिखाण जोगे कोनी बेबे तै। अरे वा भी देखी जाएगी भाई, ठीक है। बाकी तू इब्बे आच्छी भुंडी ना सोचे, अर इस काम की तैयारी कर। चलो ठीक सै बाबू, ये फैसला ले लिया तो मेरी कोई दो राय कोनी इसमें। हाँ। ठीक सै ले। अरे लिकड़ लोगे के? हद होगी भाई, चाल आओ, वार हो जाएगी। के हो गया माँ? अरे जाणा कोनी, के हो गया माँ? अरे वो कड़ै नरेंद्र? नरेंद्र भीतर था। नरेंद्र! हद होगी भाई, इसका सिंगार तो लुगाइयां तै भी भुंडा है, लाग्या रहेगा। अरे आऊँ हूँ। आऊँ सूं। बेरा नी के तैयार हो सै। अर तू मेरी बात सुन रे। हाँ। डाढां नै कटवा लिए आज। ठीक सै। ठीक सै, के भुंडा लागै सै। हाँ, दाढ़ी डूढ़ी तो कटा ही लिए भैया। तै भी कटवा लिए फिर। मेरा ब्याह थोड़ी सै, ब्याह तो तेरा सै, मेरा तो हो लिया। उसकी दाढ़ी के धोली हो रही सै, हैं? तेरी नू की नू दिखेंगी। तो माँ सुथरा को लगेगा, रिश्तेदार मेहमान आएंगे जी। यो नू सोहणा लागै सै। अच्छा, थू थू। अरे बस, सुथरा और के, थुथकार दे। और भाई, वो हाँ, मैं बताए थे सामान लिख्या सै के कोनी सारा? सारा याद सै, सारा पर्ची बना राखी सै, पर्ची के बना के और फिर फोटो की। बेचण आ गया? ये दुनिया हांडै सै माँ बेचदी, तन्नै के मतलब सै किसे तै? तू अपणा काम तै मतलब रख नै। चप्पल बेचै माँ, 100 रुपये की जोड़ी दो। अरे फिर मैं ले लेंदी, मैं पहर लेंदी। माँ, अच्छा माँ, दुकान पर तो लेवांगे, ये बेचने भी लेवांगे। मैं तो बुढ़ी लुगाई सूं, मैं के बता। सुनार ती मन्नै कह दी थी, उसने टूम तैयार कर राखी सै, उस ती सिर्फ पीसे पीसे दे के आणे अर टूम ठा के ल्याणी है। तम दोनों और चीज खरीदोगे, सूट साट वगैरह वगैरह, इतने मैं भाज के सुनार के तै टूम ठा ल्याऊंगा। ना बेटा, बात ठीक तो सै। तेरी भी सही सै, सारा काम साथ साथ। अच्छा, नू बता, सामान तो लिया वहाँ हलवाई आला? क्यां का हलवाई? हलवाई ना बिठाणा, किसे ताईं ना बता रखी, दुनिया नै बेरा पाट गया ना, तन्नै बेरा है, आग लाग जाएगी सबकै। वो तो मैं लियाऊंगी आराम तै, किमे फालतू खर्चा करण की जरूरत कोनी, किमे करणा है ना, आयां पाछै कर लियो। तो माँ, मैं जिसकै जीम रह्या उसनै तो जिमाऊंगा। नरेंद्र का ब्याह में सारा गाम का न्योंदा दे राख्या था, ठीक सै? ब्याह तो तेरा पाछै कर द्यां, एक काम करां, पहला सारा गाम नै जिमाए द्यां तो। ये कलोल आगे कर लिए तू, जिस काम खातर जा हाँ, वो काम तो को कर दे नै। कहवै तो तन्नै बान भी बिठा द्यां इबे। बान तो भाई बैठूंगा, ब्याह नहीं मेरा। बैठूंगा। देख लिया माँ, किसी बात करण रहा। यो नुक्का ने मेला मामा संजय भी गया है। अरे कड़ै नाम लेण लाग रहा सै उसका, इस तरह का नाम ना लिया कर मेरे आगै भाई, जरूर सै फिर कोनी मन्नै अच्छा लागै। ए माँ, बढ़िया माणस है, पी के बढ़िया नाचेगा। तू चलो रे कड़ै नाचेगा, बुलाणा नहीं सै और मैं फोन नहीं करूंगी, आपे गया था फदड़का मार के रूस के नै, मैं ना कहूं अक आ जा भाई। ढंग सर की ड्रेस दुआ ली इसनै, इसकी पसंद तो इसी पै होगी, थोड़ा दिख जाएगा, माणसां में भर्ती हो जाएगा यो। मैं सूट साट ले लूंगी और तू सुनार कै जाइए और इसनै ले जाइए के नहीं, पहरा लिए जूते लत्ते। शेरवानी का नेप दे के आऊंगा दुकान में। और जै आज पाछै नू बेरा लाग गया मन्नै अक तू दारू कै लोवै जावै है या दारू जो पियो उस माणस धोरै बैठे सै, मेरे तै बुरा ना जाण जी, मैं भूल जाऊंगा कि तेरे तै छोटा हूँ। या बात याद रख ली मोनू। माँ, तू नू बता, तेरे तै कही कोनी थी मन्नै? अरे कही तो थी, फिर भी समझाण का फर्ज सै, ठीक सै। और जै बेटा तन्नै पी भी दिख जा नै, मैं कहूँ तन्नै, इसके गट्टे झांक दिए बेशक। कोन्या पीऊँ माँ मैं, जब कह दी मन्नै। चल ना फिर, क्यों वार करां, मैं ठा ल्याऊं गाड़ी की चाबी। ठा ले। चाल आगै नै हो ले बे। के चा चढ़ रहा देख। चा तो चढ़ेगा। अरे, मन्नै कोई तो डाढा बनवाया। और नू पी रहा सै भी। नाटी फिर मत ना। जीजी, पकड़ माला। प्रीति। प्रीति के उम्र में बड़ा था, या बात तो ठीक थी। बाबू, यो दारू भी पीवे है। के बात, जमा ई वार लगा ली के? थारी जामेड़ी हूँ, शर्म कर लियो किमे। के ऐब लुकाओगी इसकी माँ? अर जीजी, तन्नै के बेरा कोनी था इस बात का? दीदी, चुप क्यों खड़ी है? जवाब दे बात का। जीजी, मेरे धोरै कोई जवाब ना है और मैं तेरी गुनहगार भी हूँ, क्योंकि मन्नै इनका सारा बेरा था, पर फिर भी है ना, मैं अपणा घर बसाण के चक्कर में तेरी जिंदगी बर्बाद करण चाल पड़ी थी। ठीक सै बेबे, जै या ए बात सै ना, तो एक बार कह दे कि प्रीति, ब्याह कर ले। जै तन्नै मेरी जिंदगी खराब करके अपना घर बसाणा है ना, तो मैं हंसते हंसते ब्याह कर लूंगी। ना प्रीति, इसी कोई बात ना है, बस मैं थोड़ी बहक गई थी। कि कोई बात नहीं प्रीति, आखिर में आवे तो मेरे धोरै ए है। बाबू, मेरे पे गलती होगी जो मैं इनकी बातां में आके और तेरे धोरै प्रीति का हाथ मांगण आ गई। मन्नै एक बार भी नू ना सोचा कि मेरे इस फैसले तै प्रीति की जिंदगी पे के असर पड़ेगा। बेटी। और माँ, अगर कोई रिश्ता तोड़ना चाहे है ना, तो बेशक तोड़ दे। मेरे बाप के सिर पर तै बोझ उतर लिया कि बेटी ब्याहणी थ्याणी पड़े है, इसने मैं ब्याह थ्या दी माँ, मैं तो इब म्हारे घर में रह लूंगी। ना बेटी, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। चौधरी साहब, मन्नै माफ कर दियो। मन्नै नू ना बेरा था, जो औलाद अपनी माँ की सिर की कसम खा के भी वो काम कर दे, वो किसे की जिंदगी में के खुशियां ल्यावेगा। और ये तो थम कहो थे, ये मैं कहूँ कि प्रीति की जिंदगी खराब नहीं करण दूं। यो कुंवारा रहण जोगा अर कुंवारा रह लेगा तो ठीक है। माँ, मेरी सुणे, मन्नै ना प्रीति गेल्यां ब्याह नहीं करवाणा। मेरी दारू ठीक है, दारू नहीं छोड़ूंगा मैं। जा फिर घिट ले। सही हो गया जो आज बेरा पाट गया, प्रीति भी नाटगी, ना तो जिंदगी खराब हो जाए। माँ, उसकी भी गलती काढण लाग रही है। जिद तो तेरी थी उसका ब्याह करवाण की। अगर उसने इतना शौक होता ना, तो वो इनते भी पहले नू कहता कि ना माँ, पहले मन्ने ब्याह, वो तो मेरे ते छोटा है, पाछे सोचिए उसके बारे में। सही कहा चौधरण बेटा। एक बात मेरी भी सुण ठीक सै, यो तो मैं एक बाप सूं, लेकिन इस समाज में कोई भी बाप का कोई भी मजाक मत उड़ाइयो, लाचारी का फायदा मत ठाइयो। हमनै अपणी औलाद का यो बेरा हो सै कि कैसी औलाद हो सै, अर उसके भविष्य में हमनै सोचणा है, न कि उसका गलत फायदा उठाया जाए। पर आज आपनै समझ आ गई, उसके लिए मैं बहुत बहुत आभारी सूं अर बहुत बहुत मतलब खुश सूं कि मेरी बेटी का घर बस्या रह गया। पर माँ, मेरा बाप सही कहण लाग रहा है। तू तो सच में इसकी मजबूरी का फायदा ठा रही थी कि इसने एक बेटी तेरे घर में दे राखी थी, उसका फायदा ठा के तू दूसरी ने भी उसे घर में लेके आणा चाहवे थी। माँ, नू कह्या करे, खूंटे के ताण भैंस डट्या करे। तो मेरा आदमी मजबूर था और मैं इसके सहारे रुक रही हूँ तेरे घर में। इसकी तो जिंदगी खराब हो जाती, क्योंकि तेरा बड्डा छोरा तो किसे काम का है कोनी। सही कह बेटी, अर एक माँ हूँ मैं, बेटे के मोह में आंधी हो रही थी, न्यू तो दिखे ही ना था। अक ब्याह करे ने तो भी बाळकां का हाण मिलाया जा है, पर ना, बस मन्ने तो या रट लगा रखी थी, अक रिश्ता करना है तो तेरी बेबे तै, उड़े तो रिश्ता हो जाएगा, ना तो इसका ब्याह होना कोनी। पर मैं गलत थी, रिश्ते तो संजोग तै होया करे, जबरदस्ती तै ना। माँ, यो तेरा बेटा खड़ा, हमने या बात कदे ना सोची कि ना ब्याहे जावे और इनके घर धरती सब किमे म्हारा रह जावे। माँ, या सोच कोनी थी म्हारी, बस न्यू चाह्या करते कि जे इसका किते ब्याह भी होवे ना, तो उस टाइम होवे जिस टाइम न्यू सुधर जा और खुद अपने पैरां पे खड़े हो जा, अपनी जिम्मेदारी ठा ले। ठीक है बेटी, और उस दिन की ये बाट सै मन्ने, यो सुधर जा बस। राम राम जी। राम राम। ठीक है माँ। और सब तै बड़ी खुशी तो या सै कि नरेंद्र मेरे धोरै कद्दे नहीं आया इस बात के लिए। इस्से बात की मन्नै खुशी सै बेटा जीतू, कद्दे भी देख, तेरी मौसी सै अर वो तेरा जीजा है, अर इन तेरी भाणां का कद्दे साथ मत छोड़िए। मेरी तो बस या ही कामना है, क्योंकि म्हारा तो टाइम के बेरा कितना सै, ठीक है, लेकिन तेरे जीजा का अर मौसी का अर अपनी भाणां का इस बात का ध्यान राखिए, यो मेरा आशीर्वाद है। बाबू, आपने तो म्हारी अच्छी में बुरी में सदा साथ दिया है, हम भी आपका आदेश का पालन करेंगे। चलो, बढ़िया है। या हो औलाद और ये हो संस्कार। इब तो चौधरण खुश हो जा। हाँ, कोई बात ना। चलो, क्यों लेट करा, अपना घर बार संभालांगे अपना भी, हैं? ठीक सै। आज तो आड़े रुक जाओ। अपना ध्यान रखिए। घरां कोई कोनी। ठीक है बाबूजी। समझो इस बात ने। ठीक है बेटा। ठीक है। जीती रह।